नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भलीकार आवां बिशारा सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बर ते। वज़ीर आज़म इमरान ख़ान अपोज़िशन जी बेइतमादी रिथ खे पंहिंजी दुआ जी क़बूलियत करार ॾेई छॾियो। चवे थो अदम एतमाद अपोज़िशन जो सियासी मौत आहे। मुंहिंजो पहिरियों टारगेट आसिफ़ ज़रदारी आहे। मुंहिंजे हिकु MNA ॿुधायो त खेसि 20 करोड़ रुपयनि जी आछ कई वई आहे। सभ खां वधीक तब्दीली जी ज़रूरत सिंध खे आहे। जल्दी पाण सिंध जो तफ़सीली दौरो कंदुसि। गवर्नर हाउस में जलसे खे ख़िताब वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ ऐं मौलाना फज़लुर रहमान खे सख़्तु तनक़ीद जो निशानो बणाईंदे चयो त बेइतमादी रिथ में कामयाबु थी हू खेनि न छॾींदो। यूरोपीय यूनियन समेत कंहिं बि मुल्क जे ख़िलाफ़ु न आहे, पर हू कंहिंखे बि पाकिस्तान जे मफ़ाद ख़िलाफ़ु कमु करण जी इजाज़त न ॾींदो। हिन वक़्त ताईं संदसि हथ ॿधल हुआ, पर हाणे ज़ंजीर खुली चुका आहिनि। वज़ीर आज़म इमरान ख़ान अपोज़िशन जी बेइतमादी रिथ खां पोइ इत्तेहादियुनि खे गॾु रखण लाइ सरगर्म। कराची में MQM पाकिस्तान जे अॻुवाननि सां मुलाक़ात। आमिर ख़ान जो चवणु आहे त वज़ीर आज़म सां बेइतमादी रिथ बाबति हिकु लफ़्ज़ बि ॻाल्हि ॿोल न थी। वज़ीर आज़म साढनि 3 सालनि में पहिरियों भेरो आयो, सुठी ॻाल्हि आहे। हुकूमत जा इत्तेहादी आहियूं, पर बेइतमादी बाबति असांजा ऑप्शन खुलियल आहिनि। मुख़ालिफ़ धुर पार्टियुनि बेइतमादी रिथ जी कामयाबी लाइ मुलाक़ातुनि ऐं राब्तनि जो सिलसिलो तेज़ करे छॾियो। अॻूणे सदर आसिफ़ अली ज़रदारी ऐं कौफ़ लीग सरबराह चौधरी शुजात हुसैन में अहम मुलाक़ात थींदी। बेइतमादी जी रिथ ते ॻाल्हियूं कयूं वेंदियूं। अपोज़िशन लीडर शहबाज़ शरीफ़ जी जमायत इस्लामी जे अमीर सिराजुल हक़ सां मुलाक़ात। बेइतमादी रिथ बाबति वीचारियो वियो। जमायत इस्लामी जो अमीर सिराजुल हक़ चवे थो मुलाक़ात में बेइतमादी वारी रिथ ते ॻाल्हि ॿोल थी। बेइतमादी रिथ आईने तरीक़ेकार आहे। नए मैंडेट लाइ नयूं चूंडूं ज़रूरी आहिनि। सभिनी सियासी पार्टियुनि खे चूंड सुधारण ते इतफ़ाक़ आहे। पार्टी जो इजलास घुराए बेइतमादी रिथ बाबति फ़ैसिलो कंदासीं। नून लीग जे सदर शहबाज़ शरीफ़ चयो त चाहियूं था त आज़ादु ऐं शफ़ाफ़ चूंडूं थियनि। मुतहिदा अपोज़िशन जी ख़्वाहिश आहे त जमायत इस्लामी साथ ॾिए। फ़र्द वाहिद न, पर 22 करोड़ अवाम चाहे थो त नाइल ऐं करप्ट हुकूमत हाणे घर वञे।